नमस्ते भाई बहनों, आप सभी का स्वागत है हमारे वैष्णवी लोकगीत चैनल पे। आज हम आप सभी के बीच लेकर के आ गए हैं बहुत ही मनभावक, बहुत ही मज़ेदार नाच गीत है दोस्तों। आप सभी को जैसा लगेगा आप लोग कमेंट करके ज़रूर बताइएगा। तो चलिए सुनाते हैं आप सभी को। कैसे लगाई आलपीन हो जिया जरी गईल बालम, कैसे लगाई आलपीन हो जिया जरी गईल बालम। सबके बलम लावे पेड़ायो बर्फी, सबके बलम लावे पेड़ायो बर्फी, पेड़ायो बर्फी, हाँ पेड़ायो बर्फी, हमरे ले आए नमकीन हो जिया जरी गईल बालम, हमरे ले आए नमकीन हो जिया जरी गईल बालम। कैसे लगाई आलपीन हो जिया जरी गईल बालम, कैसे लगाई आलपीन हो जिया जरी गईल बालम। सबके बलम लावे रेशम की साड़ी, सबके बलम लावे रेशम की साड़ी, रेशम की साड़ी हो रेशम की साड़ी, हमरे ले आए मारकीन हो जिया जरी गईल बालम, हमरे ले आए मारकीन हो जिया जरी गईल बालम। कैसे लगाई आलपीन हो जिया जरी गईल बालम, कैसे लगाई आलपीन हो जिया जरी गईल बालम। सबके बलम लावे क्रीम और पाउडर, सबके बलम लावे क्रीम और पाउडर, क्रीम और पाउडर हो क्रीम और पाउडर, हमरो ले आए गमक सीन हो जिया जरी गईल बालम, हमरे ले आए गमक सीन हो जिया जरी गईल बालम। कैसे लगाई आलपीन हो जिया जरी गईल बालम, कैसे लगाई आलपीन हो जिया जरी गईल बालम, कैसे लगाई आलपीन हो जिया जरी गईल बालम।